चवन था मोर तुंहिंजो हो। दीदार शाह जो नज़म आ कजन उन वक़्त जूं ॻाल्हियूं अव्हां जे बादशाहीअ जे तॾों के तख़्त जूं ॻाल्हियूं जॾहिं वो सूंह जी राणी ज़मानो ज़ोर तुंहिंजो हो। न कंहिं ॿी चीज़ सुहिणीअ ते ज़रो को गौर तुंहिंजो हो। पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। चरी तुंहिंजे जवानीअ जो अञा सिज हो ॿपहरीअ ते पखी पोपट हुआ आशिक रुगो तुंहिंजी कचहरीअ ते। निमन तां कूक कोयल जी अंगण मां तुंहिंजे ईंदी हुई। पिरीं सुरहाण गुल गुल जी अची महिमान थींदी हुई। चवनि था डेल तुंहिंजी हुई चवनि था मोर तुंहिंजो हो। पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पुराणे लाड़ पुठे ते नीरा पारेल वेठा हुआ। सराखाना बदोशन जा परियां काछेल वेठा हुआ। तॾहिं तो सांझ जो ॾीओ अंगण में ॿारियो वेठे। सियारे जे हवाउनि खे खिली खिकारियो वेठे। मगर तुंहिंजे मथां तारो चवनि था चोर तुंहिंजो हो। पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पिरीं तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो।